जय धर्मेस। मैं आदिवासी समाज नृत्य शक्ति प्रशिक्षण केंद्र के मुख्य प्रशिक्षक चितरंजन उराँव बोल रहा हूँ। मुझे सही में इस प्रकार के धार्मिक स्थान में आने के लिए मुझे बहुत अच्छा लगता है। मैं देखता हूँ कि ऐसे जगह पर आते हैं तो हमारे अंदर से एक पवित्रता आती है। तो मैं चाहूँगा कि सारे लोगों अपने अंदर में पवित्रता लाने के लिए, अपने अंदर में सुंदरता लाने के लिए, अंदर से जब पवित्रता आती है तो आपकी ज़िंदगी में, आपके पारिवारिक ज़िंदगी में, आपके बाल बच्चे सारे की ज़िंदगी में खुशहाली आना शुरू हो जाता है। तो मैं चाहूँगा कि इस गांव, जो मुड़मा गांव है, इस गांव के अगुवाई करने वाला हमारे दो, एक बहन जी है और एक भाई साहब है, उनसे थोड़ा सा मैं बात करना चाहूँगा। चलिए। एंग्है नामे हके परमिला उराइन। तो होरमर गे एन्नेम बरना चाही। और आयो बाबा मिली जुली होरमर संगेम चाली नू बाली नू इन्ना बिफे उल्ला हके। और पूरा मुड़मा पद्दन तो जियन सोचा लगिया कि इन्नन ती मुड़मा पद्दा मा बरदी, मगर धीरे धीरे जोर ननोम, मगर मा दिम बरनर, मगर इन्ना दरवाजा बलिन ती बाकी, इन्ना चितरंजन भइस दरवाजा दरवाजा केरस और इन्ना ओन्दरा की बरचस। अन्ने लेखम होरमर गे चिन्हना चाही इसन अड्डा और जगह, समय और बेड़ा। काल की बिफे उल्ला नू कतनू कमबोर अन्नु मल बछरो, कतनू इन्द्रिम ननोर अन्नु मल बछरो, मगर उन्दुल पूजा स्थान होरमर गे बरना चाही। नम्है सारा चीज चइल कालगी ना स्थान, जगह, जमीन, एकसानुम बीसरआ लगी तो अदिन नेहूँ ध्यान मा चिआ। जब तक नम्है कमजोरी रई, मा ओक्कोत, मा इजोत तो निंद्रा नू नाम बल्लोत। एन इवंदम बाकी, एंग्है आत्मा असरा लगी, एन पोल्लोन बा, इवंदम बाकी। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हिके दीपक कुजूर और एन मुड़मा पद्दा ता हिकदन और समाज गे संदेश चिआ चाहदन कि नम्है जितना भी जोंख़र रअनर, आयो बाबर जितना भी रअनर, ईद इसन चाला टोंका बिफे उल्ला नू बरओर, अदिन जितना भी दुख तकलीफ रई, अदिन इसन उइयोर कत्थन, अदी बाद नू सामाजिक काम मन्ना चाही, और जितना भी नशा पान रई, अदिन तरकुटी नना के, एम्है जे संस्कृति रई, हुरमिन अदिन बछाबअना चाही, और काम की बात हमेशा नन्ना चाही कि जैसे अक्कुन बेरोजगार रअनर, तो आर गे रोजगार गे एकासे ख़क्खरो, ई सब कत्था मन्ना चाही, और बिनती भजन हमेशा मन्ना चाही, और जितना भी नम्है सरना समाज रई, आर ती एन गुजारिश नन्दन कि हर बिफे उल्ला शाम के भी मीटिंग ओक्कना चाही और इसन पैरी बेरी भी बिनती भजन नन्ना चाही। इदी ती नम्है जे जिया नू दुख तकलीफ रई, अदिन धर्मेस तम्है मझी नू होदस और धर्मेस इसन बरोत तो धर्मेस नमन दव लेखे उइदस और बरना उल्ला नू भी उइया गे एम इसन बिनती भजन ननोम। अन्ने लेखा होरमर गे नन्ना चाही और यह संदेश एन यानी कि नम्है सरना समाज गे चिआ चाहदन और होरमरिन जय धर्म। तो ये दीपक उराँव जी अपने अंदर से बता रहे हैं, लड़का लोगों को आगे आने की ज़रूरत है। सचमुच मेरे दोस्तों, आज समाज में लड़का लोगों का स्थिति तो बहुत ही बुरा हो गया, लेकिन कहीं न कहीं हम माता पिता और हमारे गार्जियन के ऊपर भी बहुत बड़ा जिम्मेवारी है। जब हमारे बच्चे जब छोटे रहते हैं, उस समय हम लोग कभी धार्मिक स्थान पर नहीं आते हैं, सरना स्थान पर नहीं लेके आते हैं। यही सब कारण है कि आज हमारे बच्चे बेतरतीब हो रहे हैं, व्यवस्थित नहीं हो रहे हैं। तो दीपक उराँव ये बताने का प्रयास कर रहे हैं कि लड़का लोग आइए, और आएंगे तभी हमारे जीवन में अच्छा हो सकते हैं। क्योंकि आपको कोई शिक्षा दिया या नहीं दिया, या आपके माँ बाप शिक्षा नहीं दिए, कोई बात नहीं, लेकिन आप तो आप जाग जाइए और सारे लड़का लोग बिना शर्म और बिना लाज और किसी प्रकार का कोई भी त्रुटिपूर्ण बात ना करते हुए समाज के बीच में आइए और सरना में आइए। प्रत्येक बृहस्पतिवार को हमको एक उत्साह के रूप में मनाना चाहिए, एक त्योहार के रूप में मनाना चाहिए। 6 दिन काम कीजिए और एक दिन धर्मेस का टाइम दीजिए, आपका जिंदगी और हमारे समाज की जिंदगी बहुत ही सुंदर हो जाएगा। मैं ऐसा मेरे को विश्वास लगती है। तो देखिए, एक सुंदर सा भजन के द्वारा आगे की मैं बात बताऊंगा। चलिए, सुंदर सा भजन। जय धर्मेस। द्वारा भगवान से कह रहे हैं कि भगवान, हम आप ही के रूप में हैं, मुझे आपके पास शरण में ले चले और हमें अंदर से जो भाव है, वो भाव में गड़बड़ नहीं होना चाहिए। हमारा और आपका एक ही साथ में मिलन है। आप परमात्मा हैं, हम आत्मा है, आत्मा और परमात्मा एक ही साथ है। हमारे अंदर में कभी भी शरीर के अंदर में दुर्बलता आएगी, मन में दुर्बलता आएगी, तो ये सब त्याग करके मैं आपकी ओर अग्रसित हो, आपकी ओर आगे आए, आपकी तरफ मेरा कदम बढ़ना चाहिए, आपकी तरफ मेरा विचार होना चाहिए, आपकी तरफ मेरा सोच होना चाहिए। ऐसा हमेशा आप कृपा बनाए रखना धर्मेस, ऐसा ये भजन के द्वारा बता रहे हैं। तो मैं इतना ही बोलकर आज का विचार को समाप्त करता हूँ। जय धर्मेस।